मोदी से मिले मोदी से राशन मिलता 5 किलो तक किलो डीलर काटी लेते बांटे बाल बच्चा ना करो रुपया मिलल बा हाँ मिलल बा हाँ मोदी जी से भेंट करे आइल बनी देखल से मोदी जी हमनी खातिर करता है तो ना देखे आवे। कौन सी करत तनी मोदी एजन का करे आइल बनी मोदी जी के मोदी जी के देखे ना मोदी जी के देखे भगवान से बढ़ के मोदी जी बड़े नमस्कार। आज पहले चाची राव स्वागत राव नाम का पड़ी अब हनी करे आइल बनी एजन मोदी से मिले मोदी से राशन मिलता 5 किलो तक किलो डीलर काटी लेते ये बताए जे 1 किलो 4 किलो में एक महीना में खा ले पूरा बांटे बाल बच्चा ना करे ला लोग करे करता सब खर्चो मोदी जी चले ना आइल बाइन तो 500 रुपया मिलल बा हाँ मिलल बा हाँ हमार महाना कुली मुसहरी में घर पड़ी भेंट करे आइल बनी मोदी जी से भेंट करे आइल बनी देखल से मोदी जी हमनी खातिर करता है तो ना देखे आवे। कौन सी करत तनी मोदी सब कुछ कहले बनी 300 रुपए किलो प्याज लहसुन बिका गई तो सब कुछ कहले बनी बिका गल तो बिका जाओ। रउआ महंगा किन के खाए के माने मंजूर बा लेकिन मोदी जी के देखे खातिर रउआ उतना दूर से चल आइल बनी सब मोदी जी के देखे। कैमरामैन तो चाहेंगे फोकस करे यहाँ पे चाची है काफी मायूस होकर के हम कोशिश करेंगे। चाची सबसे पहले अपन नाम बताइए। हमारा नाम देवंती देवी देवंती देवी कहाँ से आइल बनी महाना कुली शहरी एजन का करे आइल बनी मोदी जी के मोदी जी के देखे भगवान के देखे ना जाती ना मोदी जी के देखे भगवान से बढ़ के मोदी जी बड़े हाँ भगवान मोदी जी के मान ले बनी हाँ खर्चा देता ना उतना मानल जाए कौन सी खर्चा देते रहे राशन देता हाँ राशन देते रहे पेंशन देता ना जी ओहू में तो घोटाला हो जाता तो मोदी जी ना घोटाला करता ना हाँ के करत है वो आगे वाला चमचा तो मोदी जी चाहत तो ओकरा के सुधार नहीं खन सको चारू ओर घूमत नहीं है जगह जगह सुधार माने जेकरा के उ रखले बड़े जेकरा के बहाली कइले बड़े उ लोग नहीं खेलो कर सको करी लो ना जी के देखने जरूर आएंगी ई मंजूर है। मोदी जी खेत में लहसुन नहीं खेनू जब मोदी जी मुहम कैले बानी जब किसान के घर में होगा तो सस्ता हो जाए तो किसाने मुहम कैले बा मोदी जी निकल मुहम कैले गैसवा कैसे बचा छी गैस कैसे बा हाथवा नीचे कोली तो 1100 बा 1100 रुपया सस्ता बना ना महंग बा महंग बटे गैसवा महंगा बा लेकिन लहसुनिया तो मोदी जी कम कर दी गैस के और राशन बढ़ा दी। राशन कितना बढ़े के चाहिए राशन काहे कम देता नहीं डीलर खा गलता लोग डीलर वे नहीं जाना था वो नहीं जानो डीलर साहब खा जाता रहे लेकिन डीलर साहब के नामवा धरे खातिर हुआ डराता नहीं का ना जानी बड़ी डीलर साहब कहीं FIR कर दियन कहीं और जोनो राशन हुआ देता रहे तो डीलर साहब दूर बा मर्दाना कहावत के लिए ऐसे बोलने के लिए अच्छा बहुत बहुत धन्यवाद आप लोगों का। हाँ भाई लोग हम लोग मुखिया हैं